जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो आप मन के स्वागत हे प्रिया ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत हे आप मन के मोर ब्लॉग में। ये मोर ममा हरे और वीडियो बनाए बर आहे, ऐसी मस्ती करत हन। तो देखो आप मन आगे वीडियो में कौन कौन से वीडियो बनाए हे। तो फाइनली हमन वीडियो शूट के लिए आए हैं हमारे भांजी के घर। ये एक ठन वीडियो नहीं बना, एक ठन कई ठन वीडियो बनथे। 10-15 हम बनाथन संगवारी। कई ठन सारा वीडियो बनथे। एक झन गिज गिज ही नहीं रहे। पकड़ तो मोबाइल ला। नहीं, नहीं। गिज गिज ही ला देख सकत हो। ए हरे मोर भांची छोटे वाला। मझली। हंसथे। काय आगे? प्लीज। उल्टा उल्टा करे है इसका, पूरा उल्टा। उल्टा नहीं आना चाहिए। उल्टा नहीं है, सब सीधा आथे। तो फाइनली गाइस, ये हरे मोर भांजी मन के घर हरे। देखा तो दीदी ल देखा। हाँ, जूम मार दीदी ऊपर, इति आ, हाय कर तो। ओ हो हो, कथे एक घाव टाटा कर देना। टाटा कर दे दीदी, हाय हाय कहा लो। हाँ, ये हरे दीदी मोर फाइनली, अब बिकट दूर चल दे हे। तो हमन अभी छत में हैं, तो दीदी बिकट दूर हो गए हे। जूम में फट सकथे वो सब है। हेलो, एक नंबर ऊपर मस्त दिखत वातावरण। खतरनाक मौसम है भाई। ये हरे मोर कैमरा। मोर कैमरा चलाथे भाई, बहुत बहुत धन्यवाद दीदी मेरे जवान। वीडियो के। यही मेरा वीडियो बनाता है गाइस। अभी ये मोर साइड वाले रोल करथे। हेलो। वही हरे। कोरियोग्राफर काय किथे निकल, को एक्टर, को एक्टर, को एक्टर। को एक्टर। हेलो। तो कैसे लगथे मोर संग वीडियो बना सकता? इज्जत बचा देना। उल्टा बनाथे ना तो अच्छा। तो गाइस, एला मैं यहाँ अभी पूछत हूँ कि मोर साथ वीडियो बनाए में कैसे लगथे, किसे ला कैमरा ला। फुल माहौल के साथ हमन मंद मउहा पिए हैं आज। ये देख सकते हैं, बीड़ी मंगाए, बीड़ी मोला, बीड़ी मंगाए रहे थे। हाँ, का पीथे? पानी। हाँ। तो अभी बीड़ी के ही सब सिगरेट हो गया, सिगरेट ले पानी हो गए। ते का पीबे? Whisky rum. हाँ? फांसी लगा के मर जाऊंगा। ते काय खाबे? बिरयानी। ये फांसी लगाई है। अब मोला पूछो, मैं का खाऊं? मोला पूछो, मैं का खाऊं? राजश्री विमल खाथे। राजश्री धरे तक को दू ठन। विमल खाथों मैं, विमल खाथों, गुटखा भी खाथों। तो मैं कुकरी संग ना, मैं कुकरी खा देव, मतलब मोर राजश्री होना। अब आज खवाही मन मोर कुकरी सा, मोर राजश्री लेख लाही। ते का लाबे रे? बाटी। मैं नहीं पता। डोरी अउ फांस लगा। मोर फांसी लगाई मन। मोर फांसी लगाई। तब फांसी के बात कर घेरी बेरी। नहीं, हमारे गांव के बहुत केस होत ना, ओकर से तुम्हें थोड़ा मैं नहीं जियो आज। तो फाइनली हमन वीडियो शूट करके दे हंसी मजाक करत रहेन। ए रेमटी मन है का, ई मन तो आबे नहीं करे, ई मन ल का बताबे। ए दे ला बोकोर बोकोर देखे वाला की रे। बस यही इच्छा रे। ए दे एक कन एक वीडियो बनाबे। ये कोई हरे जी बात है। बेइज्जती। तो एकर साथ मोर एक ठन वीडियो आही, एक ठन नहीं, चार पांच ठन आही, 15 ठन बना हमें, आही से वीडियो है, कहाँ जाही? तो वीडियो देखे बर ना, सीजी किंग 6264, ये हरे मोर इंस्टा आईडी हरे, तो जाके फॉलो करहू। अउ एकदम झकास झकास वीडियो लाही तुम्हार भाई हा, सीजी किंग ब्लॉग। जय हिंद, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर फाइनली पूरा वीडियो बन गए। अब हमर खाना बनाए के टाइम हो गए, खाना खाबो, अब सो रहो। तो खाना खाए बर जाबो हमन हा, धपचिक धपचिक, टैना नैना नैना नैना। मतलब वीडियो बना रहा है, का साग रांधे? नहीं जानो, दाल भात रांधे, मैं संगवारी हो, साग वाग कुछ नहीं रांधे, दाल भात, दाल भात, दाल भात। कुकरी खाबो, कुकरी रात कन कोनो मत बता दे। हम तो नहीं खान, तब लेकर सन में है, बैठ हूँ, लेकिन नहीं खाऊँ। खाथे चुपचाप, लेकिन काला बताबी, अभी वीडियो का नहीं बता दिया। काबर, काबर तो गाइस, हम लोग एकदम झक्कास वीडियो शूट कर चुके हैं, तो आप मन ला वीडियो देखना है तो सीजी किंग ला फॉलो करू और सब्सक्राइब करू। नाम लो। प्रिया ब्लॉग, प्रिया ब्लॉग। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।